उधमपुर जिले दे पंज ग्राएं दे लोकें ग्रां दे सरपैंचें ते पैंचें दी अगुवाई च डीसी आफिस उधमपुर दे सामने जंदे रोज ट्रांसपोर्ट मैह्कमे खलाफ प्रोटेस्ट कीता। ओह् मंग करा करदे हे जे झनूनता रूट उप्पर मिनी बस्सें थाह्र बड्डियां बस्सां लाइयां जान, तां जे मिनी बस्सें च होने आह्ली ओवरलोडिंग मूजब सवारियें गी होने आह्ली परेशानी थमां खलासी होई सकै। इसदे अलावा मिनी बस्सें दी रैश ड्राइविंग थमां कोई हादसा होने दा अंदेशा बी नेईं र'वै। अस इस गल्ला आखदे कि असेंगी चाहिदियां बस्सां, उत्थै ला दियां मैटाडोरां। और जेह्के सुबह मजदूर औंदे बजारै गी, बजारै कम्म करने वास्तै, 16-16, 17-17 उत्त च सीटां आह्ली मैटाडोर होंदी ऐ, ते उत्त च जो ऐ कि 51 51 ते 52 52 आदमी चढ़ी जंदे। ते इस वास्तै अस आखने आं कि एह् मैटाडोरां बंद कीतियां जान ते उस जगह पर बस लगाई जान। सांबा जिले गी प्लास्टिक ते पॉलीथीन मुक्त बनाने ताईं म्युनिसिपल कमेटी विजयपुर आसेआ लोकें गी सोहगा कीता गेआ ते बजार च आए दे लोकें च कपड़े दे थैले बंडे गे। कमेटी दे चेयरमैन दीपक पगोत्रा होरें गलाया जे एह् म्हीम ओल्ले तोड़ी जारी रौह्ग जेल्ले तगर पूरा जिला प्लास्टिक ते पॉलीथीन मुक्त नेईं होई जंदा। उ'नें बजार च हट्टियें आह्लें, रेह्ड़ी आह्लें ते फड़ी आह्लें गी आखेआ जे ओह् प्लास्टिक ते पॉलीथीन दा इस्तेमाल करना बंद करन। आने आह्ले टाइम च असें कोशिश करनी कि विजयपुर और पूरे हिंदुस्तान गी लिफाफा मुक्त बनाना ऐ और लिफाफा बिल्कुल बंद करना ऐ। लिफाफे कन्नै बड़े नुकसान होए दे न और तुसें सारी पूरी दुनिया पता ऐ। एह् सारी ड्राइव लगातार चलनी ऐ। अज्ज पुंछ नगर दे स्पोर्ट्स स्टेडियम विच चला'रदे ताइक्वांडो समर कैंप संपन्न होई गेआ। समर कैंप विच 150 खिडारियें हिस्सा लैता। समापन समारोह दा आयोजन जिला ताइक्वांडो एसोसिएशन ते महिला संगठन मेरी पहचान दे सैह्योग कन्नै कीता गेआ। समारोह दी अध्यक्षता एसोसिएशन दे प्रधान मक्खन लाल बागल ते कोच रजिंदर सिंह होरें कीती, जदकि एमएलसी प्रदीप शर्मा ते डीसी पुंछ राहुल यादव मुक्ख परौह्ने हे। खीरी ध्याड़े खिडारियें च नमैशी मुकाबले बी कराए गे। खिडारियें गी मोमेंटोज, मैडल ते प्रशस्ति पत्र दित्ते गे। मुन्ने मुन्ने बच्चे ताइक्वांडो में हैं। पुंछ नगर दे शीश महल स्थित government girls higher secondary school च स्वच्छता पखवाड़े तैह्त चिट्ठी लिखने दी प्रतियोगिता दा आयोजन शिक्षा विभाग आसेआ कराया गेआ। 1 सितंबर शा 15 सितंबर तोड़ी मनाए जा'रदे स्वच्छता पखवाड़े तैह्त चिट्ठी लिखने दा विशे हा लेटर टू बापू। प्रतियोगिता च छात्राएं बधी चढ़ियै हिस्सा लैता। कार्यक्रम दी अध्यक्षता स्कूल दी प्रिंसिपल ने कीती। इस मौके डीआरजी ग्रुप दे सदस्य दर्शन भारती होरें प्रतियोगिता दे विशे उप्पर लोऽ पाई। हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, वो उसको कंटिन्यू कर रहे हैं और सभी लोगों को ये बता रहे हैं कि हम अपने देश को साफ़ रखो और सभी लोग अपनी अपनी जगह, अपने अपने गली मोहल्ले को साफ़ कर रहे हैं, देश में कंट्रीब्यूशन दे रहे हैं अपना थोड़ा थोड़ा। तो ये जो है, जो हमने आज लिखा है एस्से और इसमें हमने जो भी रोल अदा किया है और हम उस पे उतरेंगे और अपने देश को साफ़ करने में योगदान देंगे। जो 150 अखनूर सैक्टर दे खौड़ डिग्री कालेज च हिंदी दिवस दे मौके उप्पर कालेज दे हिंदी विभाग आसेआ भाशन प्रतियोगिता दा आयोजन कराया गेआ। इस मौके हिंदी भाशा दे म्हत्तव, उपयोगिता, सरलता ते सैह्जता गी उजागर कीता गेआ। विशे हा हिंदी की आवश्यकता क्यों, यानी हिंदी दी लोड़ की। कालेज दे हिंदी विभाग दे साहित्यिक संघ दे अध्यक्ष ते कालेज वैलफेयर कमेटी दे कन्वीनर डाक्टर सुनील कुमार सलैडा होरें कार्यक्रम दा संचालन कीता। देखो, चाइना है, उनकी अपनी एक भाषा है और चाइना जो है आज विश्व में आर्थिक रूप में कितना समृद्ध है। तो इस प्रकार अगर हिंदी को हम ले लें कि अगर हमारी भी एक राष्ट्रभाषा हो जाए तो हमारा भी देश जो है वो आगे विकास कर पाएगा। तो इस तरह से आज हमने यहाँ पे हिंदी दिवस मनाया और सभी छात्रों ने इसमें भाग लिया और समस्त प्राध्यापकों के साथ मिलकर हमने इसका आयोजन बहुत अच्छे तरीके से किया।